नमस्कार प्रणाम। रउआ सब के छोट भाई अजित भोजपुरिया रउआ सब के गोड़ छू के प्रणाम करतनी। और रउआ सब के बतावे खातिर एगो वीडियो बनावतनी कि हमार लिखल बहुत जल्द दूगो गाना मार्केट में आ रहल बा। एक सैड सॉन्ग बा, एक भोजपुरी मतलब लोकगीत बा। तो जेकरा के गावत रहे बहुत ही अच्छा आवाज बा, दीपक भारद्वाज। तो रउआ सब से रिक्वेस्ट बा कि बहुत जल्द 2-4 दिन में मार्केट में आ जाई गाना। तो रउआ सब से रिक्वेस्ट बा, छोट भाई रिक्वेस्ट करता कि गाना के पसंद करी जा, पसंद आई रउआ सब के तो रउरा प्यार दुलार दी जा। और दीपक भारद्वाज के भी आगे बढ़ाई जा, बहुत अच्छा सिंगर हवे। तो छोट भाई के रिक्वेस्ट बा कि जे भी चैनल के सब्सक्राइब नहीं करे वो चैनल के सब्सक्राइब कर ले, लाइक करी, कमेंट करी। और गाना बहुत जल्द मार्केट में रोज सबे के बीच में आ जाई। तो रोज प्यार दुलार दी जा और दीपक भारद्वाज के भी आगे बढ़ाई जा। जय भोजपुरी, जय बिहार।